जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हौं कि आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ मस्त हो। अउ तो संगवारी हो, आज सुबह से मैं व्लॉग चालू करत हौं। सुबह सुबह हमन कहाँ जात हन, बता तो, बता ना। मोहरा। का सेती? तुम्हार घर ढलाई है। हाँ, तो संगवारी हो, फाइनली हमर घर के सामने वाले पोर्शन ह बनत हे, तो आज हे ढलाई, तो आज हमन ह जावत हन। बाकी मैं कभी कंफर्टेबल नहीं रहेंव, तेकर नाम से मैं ह ज्यादा घर के एंट्री ला दिखावत नहीं रहेंव। तो चलो, आज मैं ह आप मन ला दिखाहूँ हमर घर के एंट्री शुरुआत ला, है ना। अउ बताहू आप मन ह कइसे लगही कमेंट करके। बल्कि सामने में ना संगवारी हो छानी नहीं रहिस हे, शेड रहिस हे, शेड लगे रहिस हे, तो मोला अच्छा नहीं लगत रहिस हे, तो फिर मैं नहीं दिखावत रहेंव। तो अब दिखाहूँ, काबर कि सामने ह बन चुके हे अउ आज ढलाई होही, तो आप मन ला देखे ले मिलही हमर घर बनत फाइनली, है ना। तो चलो, व्लॉग में बने रहा आप मन। बिकत हे। तो संगवारी हो, अभी हमन ह मोहरा पहुंचने वाला हन, पहुंच गए हन, 1 किलोमीटर अउ तक पहुंच गए हन। अउ ये देखो धुआं, धुआं कितना, फॉग, धुंध, कितना धुंध हे बे, उतना कैमरा में पता नहीं चलत हे, लेकिन अब बहुत ज्यादा धुंध हे बे। 9 बजत हे, देखो 9 बजत हे, अउ धुंध ला देखो, ये देखो जैसे 6 बजत तैसे लगत हे। संगवारी हो, हमन ह घर पहुंच चुके हन, अउ अभी ढलाई के काम चलत हे, मतलब कि कुछ कुछ ओकर तैयारी करत हे, फिर होही ढलाई। तो आप मन ला जरूर से दिखाहूँ वीडियो में। तो चलो, मैं छत जात हूँ, ओकर बाद मिलत हूँ, छत से व्यू दिखात हूँ। तो देख सकत हव संगवारी हो, ढलाई होगे चालू। कुछ इस प्रकार से मशीन में ये ह ऐसे उल्दाथे, लिफ्टिंग मशीन, लिफ्ट मशीन बोलथे। अउ ये इतनी परेशान करत हमन बैठे हन। ये देखो, ढालने के लिए इतना सारा झन, नीचे में भी है बहुत झन। ये देखो। ज्यादा गीला होता है। वो तो फेंकावत वो, वो फेंकावत हे। तो संगवारी हो, ढलाई तो हो चुके हे, बाकी अभी करत हन आराम। तो हिया का करत हे, आप मन ला दिखावत हव। देख सकत हो संगवारी हो, हिया के मस्ती ला, ये कितना सब चीज ला बगरा दे। देखो, ड्रेसिंग के सब चीज ला नीचे में बगरा के खेलत बेंदरो हे। दे बेंदरो, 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 क्या है? टिक्की मिट गया? टिक्की मिट गया? बताओ, दो, चलो दो, दो मेरे को, दो मेरे को दे दे। देगी? नहीं देगी? लल्ला, लल्ला, हिया, मम्मम, मम्मम, बोल दे, बोल ना, दे, गंदा है, गंदा है, दे, दे, मेरे को दे दे। हाँ, वेरी गुड। और कंघी को दे तो बेटा, कंघी दे, कंघी उसको दे, उसको दे, उसको दे। बंदर बगरा दे सब बोला। हाँ, तो दे। कौन टूटू करे बेटी, सुसु कौन करे है? हिया करे है। आजा बेटी, आजा रे बेटी, हिया बेटी, आजा। चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ हमर घर के पूरा फाइनल लुक सामने से। अभी तक आप मन ह ऊपर छत ढलाई ला देखे रहे हो, तो ये देख सकत हो कुछ ऐसे बने हुए हैं हमर घर हा। मतलब कि ये साइड के पूरा दीवाल ह नहीं टूटे हे, थोड़ा से बस टूटे हेबे। बाकी देख सकत हो वो एक रूम हरे और ये ऐसे पोर्च एरिया हरे और वो ह एक रूम हरे। ठीक है, कुछ ऐसे देख सकत हो ढलाई हो चुके। ये यहाँ से गेट के लिए एंट्री होथे। ये गेट ला मोर मामा के बेटा यमन धुरंधर बनाए हे संगवारी हो। आप मन ला बताच रहे हो भैया के लेथ के काम हेवे, तो ये सब चीज वर्क करथे ओहा, है ना। बाकी ये साइड अंदर जाबो त कुछ ऐसे नजारा आथे, जेमा हमर घर के अंदर घुसे वाला मेन गेट वो हरे। और ये है ना पहली के गेट रहिस हे, जेला हमन पीछे से बंद कर दे हन, गेट वैसे वो जगह ऐसे खिड़की बनही। अभी पूरा काम हो जाए ओकर बाद, तो पहले गेट ला ऐसे लगा दिया जाए। गेट कैसे बने कमेंट में बताहू जरूर से। ये देख सकत हो, ठीक है। ये देखो, ए साइड जाबे त ये बनही संगवारी हो स्टोर रूम। ये देख सकत हो, काबर कि धान वान के समय आथे संगवारी हो, तो फिर ओकर लिए एक रूम रखथे। मैं लाइट जलावत हूँ। तो ये देख सकत हो, कुछ ऐसे दिखत हवे ये वाला रूम ह। खिड़की मन ह बहुत ज़्यादा ऊंचा हो चुके हे, ओला ना ऐसे नीचे ले तोड़वा के ऐसे बढ़ही संगवारी हो, तब ज़्यादा ठीक दिखही। वही छज्जा लेवल में ही कर दे ओला, तो एकदम ज़्यादा ऊंचा लगत हे। ये रहा ये वाला रूम, है ना। बाकी ये गेट के लिए छोड़े हवे, और ये ह पोर्च एरिया हरे। ये जगह आराम से कार आ जही और बाइक वगैरह सब आ जही। ये हरे खाली जगह, है ना। अब ये रहा एक ठो खिड़की संगवारी हो, ये बहुत ज़्यादा ऊंचा है। मैं यहाँ ए जगह ले झांकू ना तो झांकाबे नहीं करे, मतलब कि देख सकत हव एदे। तो ये ना इतना दूर ले टूटही, फिर एमा अउ जुड़ही, तब जाके खिड़की सही होही। और ये वाला दीवाल बहुत चौड़ा रहिस हे, तो एला तोड़े नहीं गे, एला डिजाइन बनाए जाही। ये जगह ऐसे कुछ डिजाइन बनही संगवारी हो, और ये देख सकत हो, बहुत जल्द ये घर ला भी हमन ह सजाने वाला हबन, जब बन जही तब। और ये रहा दूसरा रूम के गेट, ये देख सकत हो। तो ये देख सकत हो संगवारी हो, दूसरा रूम कुछ ऐसे दिखने वाला है। ये रूम बेडरूम ही बनने वाला है संगवारी हो। एमा भी ये देख सकत हो खिड़की है और ना मस्त बड़ेक जान हे रूम ह। और ये साइड इसे रेक वेक बने हवे, मतलब पहली से बने रहिस हे देख सकत हो, लेकिन एमा शेड लगे रहिस ना, तेकर नाम से थोड़ा से नीचे रहिस हे, तो फिर ऊपर करे गे। तो देख सकत हो संगवारी, कुछ ऐसे हे भाई ये रूम ह। बाद में हो सकथे त ये जगह ले दरवाजा फूट के अंदर हो जाही, ये वाला ह बंद हो जाही, ठीक है। या फिर ये जगह इसे बाथरूम भी बन सकथे ये रूम के लिए, ठीक है। तो कुछ ऐसे हेवे। और ये रहा घर के एंट्रेंस, ठीक है, मेन एंट्रेंस। तो कुछ ऐसे हेवे, बताओ कमेंट करके कैसे लगिस हे डिजाइन हा, ठीक है। और बाकी अउ कंप्लीट होही तब मैं जरूर से बताहूँ और वीडियो दिखाहूँ।